गुंज्याया नायः मय्जु साधना डंगोलजु, अले हनेबहःम्ह 17 वडाया वडा नायः भाजु नवीन मानन्धरजु, अले मैत्री परिवार क्लबया नायःजु प्रवीण बज्राचार्यजु, अले थन झायाच्वनादीपिं सकसितं ज्वजलपा, अभिवादन। दकलय् न्हापालाक सुभाय् बियाच्वना। थौंया थ्व झःझः धाःगुपति, न्हूदँ हनेगुपति, थ्व चाहिँ मत च्याकाः, मन्दः च्वयाः मत च्याकाः चाहिँ थौं झीसं न्हूदँ हनेत्यना। थुया चाहिँ ग्वसाः खलः, नेवाः ल्याय्म्ह ग्वाहालि पुचः व मैत्री परिवार क्लब, छिकपिन्त यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। आः नेपाल संवत्‌या विषयलय् छुं खँ ल्हाये। थ्व नेपाल संवत् धकाः धइगु नेवाः संवत् खः ला? छाय्धाःसा झी नेवाःतय्सं हनाच्वना, थ्व गनं नेवाः संवत् जक मखु ला? थ्व नेवाः संवत् मखु। थ्व लिच्छवि जुजु राघव देवया पालय् शंखधर साख्वाः धइम्ह छम्ह चाहिँ व्यापारी, छम्ह धनी मनुखं उबलय् ऋणय् लानाच्वंपिं, उबलय् दास दासीया अवस्थाय् लानाच्वंपिं यक्व मनूतय्त दास दासीपाखें मुक्त यानाबिल। व त्यासा पुलाः, व ऋण पुलाः मुक्त यानाबिल। अले थ्व ऐतिहासिक ततःधंगु ज्या याइबलय् धइगु संवत् हिलेगु चलन दु। अले थ्व ज्या गन जुल ले धकाः धायेबलय् थ्व जु नेपाल मण्डलय् जूगु ज्या जुल। अले उबलय् जुजु राघव देव जुल। अले व ऋण मोचन यानाब्यूम्ह शंखधर साख्वाः जुल। व हिसाबं चाहिँ संवत्‌या नां शंखधर चाहिँ संवत् नं तये ज्यू, राघव देव संवत् नं तये ज्यू जुजुया नामं। तर शंखधरं चाहिँ छु इच्छा व्यक्त यात धकाः धाःसा थ्व संवत्‌या नां झीगु देशया नामं तये। देश धइगु उबलय् नेपाल मण्डल खः। अय्जूबलय् संवत्‌या नां नेपाल संवत् तःगु खः। संसारय् देशया नामं तयातःगु संवत् धइगु थ्व हे छगू जक दु। मेगु छगू हे मदु। व कारणं यानाः थ्व छगू विश्वय् थःगु हे किसिमया चाहिँ संवत् खः, थ्व नेपाल संवत् धकाः धइगु। अले थ्व नेपाल देशया संवत् जूगु कारणं यानाः नेवाःतय्गु संवत् मखु नि थ्व। नेपालय् च्वंपिं दक्व जनताया संवत् खः थ्व। नेपाली संवत् खः, नेपाल संवत्। विक्रम संवत् धकाः धइगु इन्डियाया जुल। अले इस्वी संवत् धकाः धइगु थौंकन्हय् खला विश्वय् दक्वसिबय् चले जुयाच्वंगु दु। व नं विदेशं हे वःगु जुल। नेपाल संवत् झीगु थःगु मौलिक संवत् खः। थ्व झीगु नेपालया पहिचान खः। नेपालया पहिचान म्वाकेगु ज्या झी नेवाःतय्सं यानाच्वनागु दु। आः नेवाःतय्सं जक मखु, थ्व देशया दक्व जनतां हे थ्व नेपाल म्हसीकेगु पति, नेपालया म्हसीका, नेपालया पहिचान, थ्व नेपाल संवत् हनेगु आवश्यक दु। उकिं थ्व नेपालया म्हसीका म्वाकेगु ज्या चाहिँ नेवाः ल्याय्म्ह ग्वाहालि पुचः मैत्री परिवार क्लबं यानादिल। थ्व तसकं हे च्वछाये बहःगु, तसकं हे बांलाःगु ज्या खः। अय्जूगुलिं हानं छकः व निगू संस्थायात जिं सुभाय् देछानाच्वना। अले थ्व नेपाःया पहिचान म्वाके थें तुं मेगु छगू झीगु नेवाःतय्गु तसकं हे महत्त्वपूर्ण पहिचान व खः नेपाल भाषा। झी नेपाल भाषा धइगु नेवाःतय्गु छगू तसकं हे महत्त्वपूर्ण मंकाः चाहिँ पहिचान खः। अय्जूगुलिं यानाः थ्व झी नेवाःतय्सं थ्व नेपाल भाषा झीगु नेवाःतय्गु मंकाः पहिचानयात म्वाकेगु नं तसकं हे आवश्यक दु। नेपाल भाषा गय् यानाः म्वाकेगु? थ्व म्वाकेगु निगू उपाय दु। छगू उपाय थ्व नेवाः ल्याय्म्ह ग्वाहालि पुचःया, थ्व मैत्री परिवारया गुलि नं सदस्य दु, इमिसं थःथःगु छेँय्, अले निगू संस्था जक मखु, नेवाःतय्सं थःथःगु छेँय् मस्त नाप नेवाः भाषां खँ ल्हानाबिल धाल धाःसा नेपाल भाषा म्वाके फइ। अले मेगु छगू नं चाहिँ ज्या दनि। व छु ले धकाः धाल धाःसा येँ महानगरया दुने गुलि नं स्कुल दु, सरकारी स्कुल, निजी स्कुल, व स्कुलय् छगू क्लासंनिसें च्यागू क्लास तक स्थानीय विषय नेपाल भाषां ब्वंकेमाः, नेवाः भाषां ब्वंकेमाः। उकिया लागि नेवाः ल्याय्म्ह ग्वाहालि पुचः, अले मैत्री परिवार, छिपिं मिलय् जुयाः जानाः थःगु वडा दुने गुलि नं चाहिँ निजी स्कुल दु, गुलि नं सरकारी स्कुल दु, अन नेवाः भाय् ब्वंकू ला कि मब्वंकू, थ्व चाहिँ जाँचबुझ यायेगु, थ्व अध्ययन यायेगु, थ्व सीकेगु चाहिँ स्वयेमाः। अले नापं तुं 17 वडाया वडा अध्यक्षजु नवीन मानन्धरजुं नं थःगु वडा दुनेया दक्व स्कुलय् छगू क्लासंनिसें च्यागू क्लास तक स्थानीय विषय नेवाः भाषां ब्वंकू ला कि मब्वंकू, व नं चाहिँ चेक यायेमाः। उकिं थ्व 17 वडाय् च्वंगु मैत्री परिवार क्लब जुल, ग्वाहालि पुचः जुल, छिमिसं चाहिँ वडा अध्यक्ष नवीन मानन्धरजुयात ग्वाहालि यायेमाः। थ्व 17 वडाय् दुगु दक्व स्कुलय् छगू क्लासंनिसें च्यागू क्लास तक नेपाल भाषा चाहिँ स्थानीय विषय चाहिँ ब्वंकेगु जुइमाल। थ्व खालि महानगरपालिकां पास यायेवं तुं जुइ मखुनि। थन चाहिँ 17 वडाया वडा अध्यक्षजु, अले थन च्वंगु नेवाः खलः पुचःत नापं जानाः थ्व सफल यायेमाः। अथे हे तुं मेगु छगू हानं झीत झीगु म्हसीका दु, झीगु नेपाल भाषा झी नेवाःतय् म्हसीका खःसा थन छगू मेगु समस्या वये धुंकूगु दु झीगु देशय्। व छु ले धकाः धायेबलय् थ्व स्वनिगलय् झी आदिवासी नेवाः धइपिं जम्मा 7-8 लाख जक दु। जम्मा 7-8 लाख जक थ्व आदिवासी नेवाःत दुगु थासय् थ्व राज्य सत्तां, थ्व सरकारं छु यानाबिल धायेबलय् पिनेपिं मनूत यक्व यक्व दुकयाबिल। अझ धमाधम दुकयाच्वंगु दु। झी आदिवासी नेवाःतय्त तसकं तसकं हे अल्पमतय् लाका यंकाच्वंगुलिं यानाः आदिवासी नेवाः धइपिं हे तना वनेगु, मदया वनेगु, न्हना वनेगु समस्या पिहां वइच्वंगु दु। उकिं झीगु नेपाःया थ्व छगू मेगु तःधंगु समस्या व छु ले धकाः धायेबलय् नेपाःया तसकं हे सभ्य जाति, तसकं हे संस्कृतिं जाःगु जाति, तसकं हे सम्पदां चाहिँ जाइच्वंगु जाति आदिवासी नेवाःत मदया वनेगु अवस्था पिहां वइच्वंगु दु। तसकं हे अल्पमतय् लानाः। उकिं यानाः आदिवासी नेवाः जाति हे छगू संकटय् लानाच्वने धुंकूगु दु। झी आदिवासी नेवाः जाति मदया वनेगु धइगु थ्व नेपाल देशयागु तःधंगु छगू नोक्सान खः। अय्‌जूगुलिं झी सकलें नेवाःत गय् थौं चाहिँ ल्याय्म्ह पुचः व मैत्री परिवार क्लब जानाः थ्वगु झीगु नेपालयागु पहिचान, नेपाल संवत म्हसीकेगु ज्या यात। अथे हे तुं झी नेवाःत सकलें मिलय् जुयाः थ्व आदिवासी नेवाः चाहिँ जाति न्हंके मबीगु, थुइत म्वाका तयेगु पति ज्या यायेगु तसकं हे आवश्यक दु। गथे यानाः यायेगु, छु यानाः यायेगु, थुकिया लागि छु याये फइ? झी सकलें नेवाःत निगू संस्था जक मखु, झी नेवाःत दक्व हे छप्पँ जुयाः थुकिपाखे झी न्ह्याः वने फयेमा। थ्व आः वइगु न्हूगु दँय् झीसं चाहिँ थुकिया लागि झीसं छुं कुतः याना वने फयेमा। थ्व न्हूगु, आः वयेत्यंगु न्हूगु दँया जिगु भिन्तुना दु। सुभाय्।